गिरा दी का रे ये तो भाई हो ई तो साला में चिकना लगता ई मारी हमनी के ई मारी रे ए चुप सारे हमार नाम सुन के सारे लोग हाकला बिना ना पागला बिना मर जाला कलवा और ढेर बोलता मार तो ओकरे के MRO official. का भाई सुनिए कि तोर शादी के दिन कहीं धरा गइल बा। हां भाई ते सही सुन ले बड़ी हमरा शादी के दिन धरा गइल बा तोने लेखा रोडवे थोड़े रहे सर तोर शादी के तोय ना भइल तले ते हमनी के रोडवे बना देलिस ते भाई देखत रे भाई याद भाई सच तो बदल हां सही कहत रे भाई ओ ठीक बनी चल गाड़ी चलावे चल बे गाड़ी चल गाड़ी चलावे चले चला हां चल और सिखा दे चल देखत रे भाई सब मौगे बैठे बरन सा हां भाई सब उहे बड़ा सो अरे सर का कहलिस ते रे उहे जवन ते सुनली ह मारे में सारे एकदम के मुंह में खानी भीग देबे अरे सर तोर इतना हिम्मत कि हमारा के मरबे अरे सर इतना कहते हमर कॉलर धो लेले बाड़े ओ भाई ओए ये कपड़ा फाड़ ले तनी सर हम हमर कपड़ा फाड़ ले बच्चा के मार टोकरा के ठीक बा जाता नहीं अरे सर काय काय कर कपड़ा फाड़ ले हो ए ते मुझे तो तेरे तेरे दोनों उठे तो दोनों जाके पकड़ सक रखी जाए बोला रखी ठीक बा या मार मार और मार रुक जा अपना भाई के फोन करके बुलाओ तनी रे साला तोर भाई कहीं के गुंडा है का रे बुलाओ साला बुलाओ रुक फोन करते ने भाई हाँ बोल भाई हेलो भाई हाँ बोल भाई भाई कहाँ पर हो अभी घूमा तनी अरे जल्दी आओ 4 गो लड़का से मारा मारी भइल बा ठीक बा रुका बताई रुको जी
भाई हो? अरे ये हमार भाई हो, अब तनिक छोटे की दूधिया दिला दी। का रे ये तोर भाई हो? ई त साला अभी चिकना लागता। ई मारी हमनी के। ई मारी रे। ए चुप सारे, हमार नाम सुन के सारे लोग हाकला बिना ना पागला बिना मर जाला। कलुआ और ढेर बोलता मार तो ओकरे के मार तो। दुनु छट काहे नहीं आवत? कलुआ कमार कमुआ देले बाजा कमार सो तो। मेरा भाई के पावर अकेले ही समझने के मार के गिरा देलो। रे साला अभी हम बानी तोरा भाई का अकेले मुंह आके फेंक दे। ठीक बा जो। रोक साला, तोरा का मारे में तो तोर दोस्त के सामने इज्जत खराब हो जाई। चल हट। चल भाई बाहर चल।